संगवारी हो, हमन दी ला कोरबा से सिर्फ काम बूता करही करके बुलाए हन। संगवारी हो, हमन के भाजी ल चोरावत हे। संगवारी हो, हमन कांदी नींदत हन। ततका भाजी मन नीचे में हे दे। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मोर व्लॉग में आप मन के बहुत बहुत स्वागत हे। तो संगवारी हो, आज देखो मैं हा जी रील्स बनाए बर रेडी होए हूँ। तो कैसे दिखत हो संगवारी हो, बताहू मोला। तो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, ठीक है। रील्स बना डालेन संगवारी हो, बहुत ज़्यादा धूप रहिस हे और देख सकत हो संगवारी हो, कितना सुंदर ये दे फूल खिले हे और एती अलमंडा फूल भी ये दे। और बहुत ज़्यादा धूप है संगवारी हो। चला दी मन तो चल दिस, नक्कू और दी है नीचे, और मैं भी जात हूँ नीचे संगवारी हो, मिलबो बाद में। बहुत ज़्यादा धूप है संगवारी हो, चला मिलथन बाद में, बाय बाय। आज हमर घर का सब्जी बने हे संगवारी, वो दिखात हूँ मैं हा। एती कुंदरू आलू के सूखा भुंजिया अउ दाल, दाल में कुछ डला हे, दाल में भाजी डला हे संगवारी हो। और एती चावल। अभी तो भूख नहीं लागत हे संगवारी हो, बाद में खाबो, अभी टाइम भी नहीं होय खाना खाए के। रील्स बनाबो करके ना जल्दी खाना बना ले रहे हन। और संगवारी हो, बहुत ज़्यादा पसीना आत हे, गर्मी बहुत है और लाइट भी बार बार कटत हवे, बहुत ज़्यादा गर्मी है संगवारी हो। छत के सीढ़ी में रखे रहे हों ना भोलेनाथ, और मम्मी मन नीचे में ला के रख दे हे। तो ठीक है संगवारी हो, यहाँ पे और ज़्यादा अच्छा से, छत में तो मतलब पानी देत नहीं बनत रहिस हे रोज रोज जा जाके, यहाँ पे ना रोज पानी मिल जाथे संगवारी हो। और एती भी हे कुछ कुछ जगह हे दी मन गमला में। और ये चाची मन के बाड़ी है संगवारी हो, ये ह कुछ कुछ जगह है, एती हमन के हे। और अभी थोड़ा मौसम हल्का छाँव है संगवारी हो, इसलिए मैं और वीडियो बनाए बर एती आ गे हूँ। और आज ना तीन चार ठन ना मंदार फूल फूले संगवारी हो, मैं दिखात हूँ आप मन ला। देखो, एक जगह में ही मस्त दो दो ठन फूल खिले हे। और एती संगवारी हो, देखो नीचे में, ये दे, शादी से पहले इतना ज़्यादा नहीं खिलत रहिस संगवारी हो, शादी के बाद ही खिलत हे मस्त, बहुत ज़्यादा मात्रा में। देखो कितना सारा खिलत हे, ये दे। और ओमे मूंगफली जगइस हे संगवारी हो, चेज भाजी रहिस तेमे। और एती के दे कांदी मन ल उपकइस हे, साफ सफाई करे हे। और पोई भाजी और कितना सुंदर हे संगवारी हो, देखो ये दे पोई भाजी हर कल बनाए रहिस संगवारी हो दोपहर में पोई भाजी के सब्जी। संगवारी हो, वो वाली साड़ी में ना वीडियो बनाए के बाद ना ये वाली साड़ी पहने रहे हूँ मैं हा। और ये देखो संगवारी हो, मैचिंग के चूड़ी। तो रील्स और फोटोशूट तो कर डाले हन संगवारी हो, फोटो ला ना मैं इंस्टाग्राम में पोस्ट करहूँ, रील्स ला भी, तो आप मन इंस्टाग्राम में देखो संगवारी हो। और अभी हो गए संगवारी हो दोपहर के 1:30 बजत हे, तो मैं आए हूँ किचन में खाना खाए बर। और सब झन ना खाना खा के सो गए संगवारी हो, मैं भी सोए रहे हूँ संगवारी हो, लेकिन ना मोला भूख लागिस तो मैं भी उठ के आए हूँ। और चलो संगवारी हो, मैं खाना खात हूँ, आप मन बने रहो व्लॉग में। बहुत गर्मी संगवारी, बहुत ज़्यादा। संगवारी हो, हमन खाबो अभी मैगी। मैं दिखात हूँ, ये देख संगवारी हो, मैगी। त मैगी खाबो संगवारी हो। मैगी तो नहीं रहिस बाबू, कहाँ पाबो? तो बनाए तो रहे। पैकेट वाला पाए रहे, डाल दू ठो रहिस हे। अच्छा। अभी देखे हम लोग यम्मी लागत। संगवारी हो, मैं ना कपड़ा उपड़ा चेंज करके साड़ी ला निकाल के फिर से छत आ गे हव अभी। और दी हर गार्डन ला पानी देथे संगवारी हो, काबर के बहुत ज़्यादा धूप निकले रहिस ना, तो गार्डन मन के पौधा मन पूरा सूख गे हे, गमला मन। तो अभी पानी देथे संगवारी हो। तो बने रहो संगवारी हो व्लॉग में, मैं आप मन ला दिखात हव मोर गार्डन ला फिर से। गे होही। संगवारी हो, ये दे पाइप मन ना फूट गे हे हमन के पूरा, ये दे जगह जगह से फूट गे संगवारी हो, भर जात हे पानी मन ह। ये दे करा। तो चलो संगवारी हो, बने रहो व्लॉग में, मैं जात हूँ अब नीचे। देवा गे संगवारी हो पूरा गार्डन में पानी, अब मैं जात हूँ नीचे। कॉफ़ी बता ना इनको, तोड़ो लीजिए। ये तो संगवारी हो। कॉफ़ी। कॉफ़ी। संगवारी हो, हमन कांदी नींदत हन। ये तो संगवारी हो, देखा कैसे नींदत हे। पानी गिरही करके वेट करथन संगवारी हो, लेकिन पानी ही नहीं गिरत हे। गिरावा संगवारी हो पानी का। अच्छा, गोठिया ना। संगवारी हो, हमन दी ला कोरबा से सिर्फ काम बूता करही करके बुलाए हन, बस। अब मोर मम्मी का काम करत हे, मैं दिखात हूँ। मम्मी, दी। जय जोहार संगवारी हो। ए काय मम्मा? चुचुटिया। चुचुटिया। संगवारी हो, हमन के भाजी ल चोरावत हे। ए देख, कतका कन चोरा डरे संगवारी हो, दू साग के। नहीं, दू साग के हे। ए, नहीं, ठगत हे। ठगत हे संगवारी हो। कैसा लगा मेरा मजाक? ततका भाजी मन नीचे में हे दे। रामा टोरे लाग देथव। सोनू ही कहत रहे, कॉल आत रही तो। पूरा साफ होगे संगवारी हो हमन के कोला बाड़ी ह। ऐती भाजी टोरत हे दे मन सब झन मिल के। करत रहे तहाँ ले वो जगह कीड़ा वीड़ा रही तो छोड़ दे। संगवारी हो, आज के व्लॉग में इतना ही। मिलबो दूसरा व्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।